तो जय जोहार संगवारी हो, महतारी बेटा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। और मेहा का बूता करे ल गे रहेंव, तेला बतावत हूँ संगवारी हो। मेहा गे रहेंव जंगल बाहरी लुए ला। तो संगवारी हो, मम्मी ना अब्बड़ देर के जंगल गे रहिसे। के बजे गे रहेस माँ? आई? 9 बजे गे रहेंव बेटा। 9 बजे गे रहे? और के बजे हस बता दो। 3:30 बजे। संगवारी हो, मम्मी ना 9 बजे जंगल गे रहिसे। और कतना सारा बाहरी लाने हे बताओ तो संगवारी हो, कतना कन लाने हे देखा दो। अब्बड़ अकन एद लाने हो। ये देखो संगवारी हो, ये परे हे, अब आधा कहाँ हे? वहा दे हे, वहा दे, वहा दे। संगवारी हो देख सकते हो, ये दे, ये हरे रियल बोझा, ये देखत हो, ये वाला का बाहरी हे माँ, ये वाला? कांटा बाहरी हे, सब्बो हे। सब्बो कांटा बाहरी हे। संगवारी हो देखो मम्मी कैसे बैठी हे, दे ला दे। ए सब दे, देसने नी मारबो बेटा, ये दे। है? ये देसने नी मारबो। ये दे। इसने? हाँ। मतलब चिक्कन साफ करे लगथे गा पत्ता मन ला। अच्छा। त ये देसने नी मारबो। तो संगवारी हो, सुखोबो। मतलब ए मन ह पूरा कचरा हे, ए मन ह। कचरा हे, ए मन ह कचरा हे गा। पूरा कचरा हे? हाँ। अउ मतलब तो संगवारी हो, ओमे से जो कचरा हे ना, मतलब ये जो एक्स्ट्रा एमे, मतलब ये, एला देखो, ये वाला हे ना, तो एला एमे देखो, ये देसने ले बता। लानथन ये दे। हाँ। अउ एला घर में लाके सुधारथन बेटा। हाँ। सुधार के ओकर बाद सुखाबो। ओकर बाद बाहरी कैसे बनही? अगर एक नंबर बनही। एक नंबर बनही, मस्त। हाँ। तो संगवारी हो देखो मम्मी के प्रक्रिया। तभो कतिक देर लागही एक ठन बाहरी बनत? एक ठन बाहरी बहुत देर लागथे बेटा। बड़ देर लागथे? हाँ। या। तो बहुत लेट होही संगवारी हो, ब्लॉग में आप मन ला मैं ना देखाहूँ, इहीच में देखाहूँ, अलग से वीडियो नहीं आय ओकर बर। ये दे, जब साफ होथे ना बाहरी ह, तो मस्त। नहीं होय बेटा, आज तो कहाँ गाथे? आज नहीं होय ना? तो कब गांथबे? सुखही तब गांथेंगे। सुखही तब गांथबे? तो संगवारी हो लगथे कि शायद ये ब्लॉग में नहीं दिखाही, उमन ला, आप मन ला ना छोटे वाला ब्लॉग में देखाहूँ। त ये वाला ब्लॉग में बने रहू मस्त रे, मम्मी के बाहरी गाथे ल देखो तब का करबे संगवारी हो, अब्बड़ धुरिहा गे रहेंव जंगल। तभो ले के किलोमीटर गे रहे बता दो। मतलब मोर ख्याल से अंदाजा ना संगवारी हो, मम्मी ह गे रिहिस होही लगभग 3-4 किलोमीटर तो गे रिहिस होही। हाँ, बहुने धुरिहा गे रहे। उहू पैदल गे रहिस, देखत हो, ये दे। आई, थकासी नहीं लगे? जगह कोलिहा ल देखे नस भगई भागे नहीं। ए, कोलिहा मरा रहे हो? त गा, कोलिहा ल अस डर्रा हन। का हरे से? भागे हन, का हरे कही के? शेर भालू आगे से? हौ, बने डर्रा हन। अरे, त देख के रहे करो। एकदम डर्रा डर, तोर भाभी आथे, ओकर नी लुओ, ओकर नी लुओ, ऐसे कहाय गा। या। हाँ। अरे। डर के मारे। ये दे, अब हमर घर के एक झन सियान आ गे, ये दे, हुसियार चंद। देखत हो हमर कमैया हमर घर के, ये दे। खुसरथे खोली में। कमैया टूरा हे, कमैया टूरा हमर घर के। संगवारी हो, अब हमर ना गाँव में संगवारी हो, जंगल में हाथी वाथी आहे, फिर भी मम्मी मन ना माने नहीं। नया? आई? हाथी आहे त अपन जगह हाथी हे बेगा। वाह, फिर भी संभल के लूथो नहीं। जल्दी आ जा करो। ओकरे भोर हम डर्रा गे रही ना, जाल करहा जोर से। या। ता करहा घन घन ले घम घम ले रहिसे, अब्बड़ जंगल। के ठन रिहिस कोलिहा उ? कोलिहा दू ठन रहिसे। दू ठन रहिसे? हाँ। अरे। ओला हमन पहिली शुरू देखे ना, त, हाँ, बनेच डर्रा गेन आज। ऐसे का? त कतना बड़े कुकुर असन दिखथे का कोलिहा तो? हाँ, कुकुर असन। कुकुर असन दिखथे नहीं? हाँ। बस थोड़ा हल्का छोटे असन लगते रथे लेकिन। झलरिया ओकर पूछी हे गा, झलरिया। संगवारी हो, मम्मी के में ना फोन आ गे, त मम्मी हा शायद नानी सन गोठियात हे। संगवारी, आज के ब्लॉग यहीं तक खत्म करथन। चल, ब्लॉग के समाप्ति कर। तो संगवारी हो, देख सकथो, माँ हा ब्लॉग बनात रहिसे, त बीच में फोन आ गे माँ के, नानी के मतलब फोन आ रहिसे। हाँ। त नानी सन गोठियात हे माँ हा। त ब्लॉग ला यहीं एंड करथन। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। देख ना, ये देख, ये देख, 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 देख। संगवारी हो, आज के ब्लॉग पसंद आइस होही ते चैनल ला सब्सक्राइब और वीडियो ला लाइक जरूर से कर दो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।